मां आहियां जो होस्ट अकबर मज़ारी। अमें ॾिसी रहिया आहियो अकबर मज़ारी ऑफिशियल। माण्हुनि मां ख़ौफ़ ख़त्म थी वञे त मज़ाहिमत नाक़ाबिले यकीन मंज़िल मारींदी आहे। इंसानी तारीख़ जो सभ खां वॾो सबक़ इहो आहे त को बि ताक़तवर निज़ाम, को बि हुक्मरान ऐं का बि ॾाढाई तॾहिं ताईं क़ाइमु रही सघे थी जेसिताईं माण्हुनि जे दिलियनि में ख़ौफ़ ज़िंदा हूंदो आहे। ख़ौफ़ ई ज़ुल्म खे ताक़त ॾिए थो, ख़ौफ़ ई आवाज़ रोके थो, ख़ौफ़ ई ग़ुलामी खे जनम ॾिए थो। पर जॾहिं समाज मां ख़ौफ़ ख़त्म थी वञे त पोइ आम माण्हू बि गैर मामूली क़ुवत जो मुज़ाहिरो कनि था। अहिड़ी क़ुवत जेका न सिर्फ़ निज़ाम बदिलाए सघे थी पर मुस्तक़बिल बि अखियूं खोले थी। ख़ौफ़ खां आज़ादी समाज जो सभ खां अहम मोड़ इहो हूंदो आहे त जॾहिं माण्हू इहो सम्झी वञनि था त संदन ख़ामोशी खां वधीक संदन आवाज़ क़ीमती आहे, संदन डप खां वधीक संदन जुहद ताक़तवर आहे। इहो लम्हो ई मज़ाहिमत जो आगाज़ हूंदो आहे ऐं इहो आगाज़ कंहिं बि इनकलाब जी सभ खां अहम चिंगारी हूंदी आहे। मज़ाहिमत सिर्फ़ नाराज़गी न आहे, मज़ाहिमत दरअसल हिकु सोच आहे। इहो ऐलान आहे त इंसान पंहिंजा हक़ पाण हासिल कंदो। जॾहिं माण्हू बेख़ौफ़ थी बीहंदा आहिनि त ॿ शयूं ज़रूर थींदियूं आहिनि। ज़ुल्म जी दीवार में दरार पैदा थींदी आहे, सच जे वार ते हलण आसान लॻंदी आहे। जेको माण्हू ख़ौफ़ खां आज़ाद थी वञे उहो ई वाज़े ऐं तेज़ रखंदो आहे, छाकाणि त ख़ौफ़ इंसान जे सोच, जुहद ऐं बसीरत खे महदूद करे छॾींदो आहे। बेख़ौफ़ क़ौमूं मुस्तक़बिल लिखनि थियूं। दुनिया जूं वॾियूं तब्दीलियूं हमेशह उन्हनि क़ौमनि आंदियूं आहिनि जन ख़ौफ़ जे ज़ंजीरनि खे टोड़े छॾियो। चाहे उहा सियासी जदोजहद हुजे, समाजी बराबरी लाइ आवाज़ हुजे या बुनियादी हक़नि खे हासिल करण जी वाट, हर वॾी तहरीक जे पुठियां माण्हुनि जो बेख़ौफ़ थियण ई बुनियादी ताक़त रखे थो। मज़ाहिमत जो इनाम नाक़ाबिले यकीन मंज़िल हूंदो आहे। जॾहिं मज़ाहिमत ख़ौफ़ खां पाक थी वञे थी त पोइ मंज़िलूं पाण रस्तो ॾेई छॾींदियूं आहिनि। नाक़ाबिले यकीन कामयाबियूं, ॾाहप वारियूं तब्दीलियूं ऐं मुस्तक़बिल खे नई रुख़ ॾियण वारियूं तहरीकूं, इहे सभु उन्हनि ई माण्हुनि जो हिसो बणजनि थियूं जन ख़ौफ़ खे शिकस्त ॾिनो हुजे। ख़ौफ़ जी मौत सां शऊर जी ॼमाइश थींदी आहे। जॾहिं आम माण्हू बेख़ौफ़ थी वञनि था त पोइ तहरीक सिर्फ़ तहरीक न रहंदी आहे, इहा तारीख़ बणिजी वेंदी आहे। छाकाणि त बेख़ौफ़ मज़ाहिमत कॾहिं बि नाकाम न थींदी आहे, इहा हमेशह मंज़िल खे माणींदी आहे, चाहे उहा मंज़िल केतिरी बि मुश्किल छो न हुजे। दिसंबर जे -डिग्री में सर्द रातियुनि में तहरीक इंसाफ़ जे कारकुननि जो असांजो अॼु जो प्रोग्राम। जेकॾहिं तव्हांखे असांजो वीडियो पसंदि आयो हुजे त महिरबानी करे लाइक कयो, शेयर कयो ऐं असांजे YouTube चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारींदा। अल्लाह हाफ़िज़।